जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा अपन छत्तीसगढ़ के मोर भाई बहिनी मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हूँ। संगवारी हो, आज मैं आप मन ला अध्याय 4 के प्रश्नावली 4 ला शुरू करने वाला हूँ। तो आओ एकर पहला प्रश्न ला देखथन। पहला प्रश्न बोलथे कि निम्न संख्याओं को संख्या रेखा पर निरूपित कीजिए। संख्या रेखा मतलब नंबर लाइन, ठीक है। तो ओमा हमन ला निरूपित करना है। तो पहला मतलब निरूपित करना है, मतलब होथे दर्शाना है, रिप्रेजेंट करना है, ठीक है। तो पहला प्रश्न दे है 2 धन ऋण 4, ठीक है, बराबर कतका आही, तेन ला हमन ला संख्या रेखा के माध्यम से दिखाना है, ठीक है। अउ एकर अउ कई ठो तरीका है, है ना, ओला मैं आप मन ला बताहूँ। तो देखो, पहली हमन बना लेथन ऐसे संख्या रेखा, ठीक है। अउ एती बर एमन काय सब आहे अंक के मन संख्या रेखा, तो एमेर मान लेथन ऋण 4 है, एमेर ऋण 3 है, एमेर ऋण 2 है, एमेर ऋण 1 है, 0 है, 1 है, 2 है, 3 है, 4 है, 5 है, 6 है, ऐसे आगे तक है। तो पहली बोलथे हमन ला 0 से लेके 2 में जाना है, तो 0 से लेके हमन गेन, ठीक है, प्लस 2, है ना। ओकर बाद वो 2 ले, अब ऋण संख्या कहाथे, तो ऋण हा तो संख्या रेखा में एती रहिथे, तो चार कदम एती आबो, तो 1, 2, 3, 4, ठीक है। तो हमन चार कदम एती बर वापस आएन, तो हमन का मा आ गेन कुल मिला के ऋण 2 मा, ठीक है। तो एकर उत्तर आही ऋण 2, ठीक है। अउ मैं हा एला आप मन ला दूसरा तरीका से भी ये प्रश्न ला बताए जा सकत है बना के, ठीक है, कि कैसे ऋण 2 आथे, ठीक। तो देखो, यही लिखथन अपन 2 धन ऋण 4 दे, ठीक है। तो एला एकर बरोबर में सॉल्व करथन कि का ही। तो देख, पहली कोष्टक के मतलब होथे गुणा, ठीक है। तो का होवत हे, ये धन अउ ऋण के बीच में कोष्टक है, मतलब गुणा होवत हे, अउ धन अउ ऋण के गुणा हमेशा का रहिथे, ऋण। तो यह का लिखा जाही, 2 ऋण 4, ठीक है। अब का होही कि ये संख्या धनात्मक है, ये संख्या ऋणात्मक है, तो धन अउ ऋण हमेशा घटथे अउ चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे। तो एमा का हे, 4 ह बड़े हवय, तो 4 में यदि 2 ला घटाहूँ तो मोला 2 मिलही, अउ 4 ह बड़े संख्या है तो ऋण 2 मिलही, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये आप मन के दूसरा हरे, ठीक है, दूसरा वाला दे है कि एला दर्शाना है। तो देखो, पहली हमन ला 0 ले ऋण 3 में जाना है, ठीक है। तो ये मैं आ गया 0 ले इसे ऋण 3, ठीक है। अब ऋण 3 ले हमन ला धन 5 में जाना है, मतलब पाँच कदम ओती बर जाना है धनात्मक संख्या डहर। तो देखो, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 5, ठीक है। देखो, यही में ले 1, 2, 3, 4, 5 कदम, तो 2 में आ गए, ठीक है। तो 2 में हमन हा ऐसे धन 5 करके पहुंच गए, तो एकर उत्तर आ कतका मिले हमन ला, 2, ठीक है। अउ दूसरा तरीका से सिंपल में देखो, धन अउ ऋण हमेशा घटथे, ठीक है, एमे देख लो, ठीक है, धन अउ ऋण हमेशा घटथे, तो 5 में 3 घट गए तो 2 बची, तो चिन्ह हमेशा बड़े संख्या के लगथे, तो ये मेरा धन 2, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, तीसरा प्रश्न एमा ये हवय कि अपन ला ऋण 6 अउ ऋण 3 ला जोड़ के दिखाना है कि कतका आही संख्या रेखा म। तो ऋण 6 बोलत हे, तो पहली हमन 0 से लेके ऋण 6 कदम, मतलब एती बर चलबो, तो 0 से लेके यदि ऋण 6 कदम चले जाए तो ऋण 6 म पहुंच जाबो, ठीक है। ओकर बाद इहीच दिशा म हमन ला ऋण 3 डहर आगे बढ़ना है, ठीक है। तो 1, 2, 3, ठीक है, तो ये मा हमन ऐसे आ गए, ठीक, ऋण 3 करके, तो कामा पहुंच गए, कुल मिला के हमन हा ऋण 9 में पहुंच गए, ठीक है, ऋण 9 में पहुंच गए हन। तो ये मेरा एकर उत्तर आ जाही ऋण 9, ठीक, ये ऋण 9 उत्तर, ठीक है। अउ एकर दूसरा तरीका से भी आप मन ला बतात हूँ, देखो, ये मेर का है, ऋण 6, ठीक है, अउ धन अउ ऋण के बीच में का है, गुणा के चिन्ह है, कोष्टक मतलब गुणा, तो धन अउ ऋण के गुणा का होथे, हमेशा ऋण 3, ठीक है। त अब का होही, मैं कह रहा हूँ ऋण अउ ऋण हमेशा जुड़थे, लेकिन चिन्ह हमेशा बड़े संख्या के रहिथे, तो दोनों संख्या तो ऋण में हरे, तो 6 अउ 3 जुड़ गए, ठीक है, अउ कोई भी में से एक संख्या के लगावे बड़े वाला, तो ऋण 6 बड़े हवय, तो ऋण के संख्या लग गए, तो ऋण 9 आ गए, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, चौथा प्रश्न ये हरे कि 6 धन 4 ऋण 2, ठीक है, एला संख्या रेखा में दिखाना है। तो पहली हमन जाबो 0 ले 6 में, ठीक है, तो ये मेर है 0, ये मेर ले 6 कदम चलेन, तो 6 में पहुँच गए, ठीक। अब हमन ला जाना है 4 कदम अउ आगे, तो 1, 2, 3, 4, कहाँ पहुँच गए? 10 में, ठीक, हाँ, धन 4। अब कहत हे ऋण 2, मतलब ए वाला दिशा में 2 कदम पीछे आना है, तो 1 और 2, ठीक है, तो ए मा आ गए, ठीक है, ऋण 2 करके। आखिर कुल मिला के हमन कामा पहुँचे? 8 में, तो एकर उत्तर आही 8, ठीक है। अउ एला दूसरा तरीका से भी आप मन ला दिखात हव मैं हा। देखव, ये का है, 6 अउ 4, ठीक है, ये दोनों ला जोड़ दे, 6 धन 4 अउ ऋण 2 दे है, है नहीं? तो 6 अउ 4 जुड़ही, दोनों धन में, तो 10 हो गए। अब ऋण 2, अब 10 में 2 घटावे तो कतका मिलही? 8, ठीक है। संगवारी हो, पांचवा प्रश्न ये है कि 4 है ना, और ऋण 3 और ऋण 5, ये सब ला जोड़ के दिखाना है कि एकर उत्तर का है, ठीक है। तो 4 है तो पहले हमन 0 ले जाबो 4 में, ठीक है, प्लस 4 एती गेन। अब का कहत हे, ऋण 3, मतलब एती बर हमन ला 3 कदम पीछे आना है। ऋण 3 काबर, ऋणात्मक संख्या एती बर है, तो 1, 2, 3, ठीक है, ये पहुंच गए हमन ऋण 3, कामा आ गए? 1 में। अब ए मेर ले ऋण 5 में, मतलब ऋण 5 कदम फेर आना है, तो 1, 2, 3, 4, 5, ठीक है, कामा आ गए? ऋण 4 में, ठीक है। तो ऋण 4 में हमन आ गए, तो एकर उत्तर आही ऋण 4, ठीक है। अउ एला आप मन ला दूसरा तरीका से भी मैं हा हल करके देखात हूँ कि ऋण 4 कैसे आवत है, ठीक है। देखो, धन अउ ऋण के गुणा होवत है, कोष्टक लगे, तो धन अउ ऋण के गुणा का होत है? हमेशा ऋण। तो ये कतका लिखाही? 4 ऋण 3, ठीक है। अब एती बर का है? ऋण 5 है, ठीक है। तो 4 में यदि 3 ला घटा दूँ तो कतका बचही मोर मेरा? 1, ठीक है। और धन और ये 5, ठीक। अब का होही? धन और ऋण के गुणा फेर ऋण, तो 1 ऋण 5, ठीक है। अब का होही कि 5 में हमन 1 ला घटाबो, है ना, तो 4 मिलही, और बड़ी संख्या के चिन्ह लगही तो ऋण लग गए, तो इहू मेर आ गए ऋण 4। संगवारी हो, छठवा 0 धन 3 ला हमन ला संख्या रेखा में दिखाना है, ठीक है। तो अपन संख्या रेखा बना लेथन, 0, ऋण 1, 1, 2, 3, 4, 5, ठीक है। तो पहली 0 में जावन, तो 0 में तो पहुंच गए, अब 3 कदम आगे जाना है, तो ये 3 कदम आगे चल देन, तो हमन ला का मिलिस? 3 मिलिस, तो एकर उत्तर आही 3, ठीक है। और वैसे बता रहे हैं, 0 में कोई भी संख्या ला जोड़व चाहे घटावव, ओकर मान उही रहिथे, है नहीं? तो ऐसे भी आप मन सॉल्व कर सकत हो, 0 धन 3 बराबर 3, ठीक है, बिना संख्या रेखा के। संगवारी हो, सातवां प्रश्न बोलथे कि 0 म हमला ऋण 5 ला जोड़ के दिखाना है, कतका आही, ठीक है। तो पहली देखो, पहली हमन जाबो 0 म, तो ये मेर पहुंच गेन 0 म। अब हमन ला जाना है ऋण 5 म, मतलब ऋण 5 कदम एती बर, तो ऋण 5 कदम एती चलहा, मतलब 5 कदम ऋण के दिशा म, तो ये ठीक है, कामा पहुंच गेन हमन? ऋण 5 म, तो एकर उत्तर भी आही ऋण 5, ठीक है, ऋण 5, ठीक है। अउ एला आप मन बिना संख्या रेखा के कैसे हल कर सकत हव, ओला बतात हव, ठीक है। तो देखो, ए मेर है 0, ठीक है, धन अउ ऋण के बीच में का है? गुणा के चिन्ह है, कोष्टक है मतलब, तो धन अउ ऋण के गुणा का होथे? ऋण, तो ये का लिखाही? 0 ऋण 5, और 0 में कोई भी संख्या ला घटा चाहे जोड़, ओकर मान में परिवर्तन नहीं आवे, तो ऋण 5 में 0 जाही त का मिलही आप मन ला? ऋण 5। संगवारी हो, ये आठवां प्रश्न बोलथे कि 9 म 0 जोड़ना है, ओकर बाद हम ऋण 1 ला जोड़ के संख्या रेखा में दिखाना है, ठीक है। तो पहली हमन 0 से जाबो 9 कदम, तो मैं चल दें 0 से 9 कदम, ठीक है, प्लस 9। अब का करना है संगवारी हो कि अब एको कदम नहीं चलना है, शून्य मतलब कुछ नहीं, तो वही में रहो। अब का कहथे, ऋणात्मक दिशा में एक कदम चलना है, तो ऋण के दिशा एती है, तो अपन मन एक कदम एती चल लेथन, तो कामा आ गेन हमन? 8 में आ गेन, 8 में पहुंच गेन नहीं दे, तो एकर उत्तर आही ए मेर 8। एकर उत्तर आही 8, ठीक है। अब एला ऐसे हल करके दिखात हूँ, ठीक है। 9 में यदि 0 जोड़हूँ तो मोर मेर रही 9, ठीक है। अब ए मेर है धन और ऋण 1, तो धन और ऋण के गुणा का होथे? हमेशा ऋण, ठीक है। तो ये का लिखाही? 9 ऋण 1। अब 9 में 1 घटही तो बचही 8, और ये 9 ये ह बड़े है तो ये ह धनात्मक 8 हरे, ठीक है संगवारी हो। अगर जो मैं आप मन ला बताए हूँ, जो समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन ला समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।